એમપીના જંગલમાંથી મનીષ કુકરી ગેંગના સૂત્રધાર સહિત બે સાગરિતોની ધરપકડ પાંચ દિવસ સુધી જંગલમાં શોધખોળ બાદ પકડી પડાયા સુરતમાં આતંકનો માહોલ ઉભો કરનાર કુખ્યાત મનીષ કુકરી ગેંગના મુખ્ય સૂત્રધાર સહિત ત્રણ ખતરનાક ગુનેગારોને સુરત ક્રાઇમ બ્રાન્ચે મધ્યપ્રદેશના જંગલ વિસ્તારમાંથી ઝડપી પાડ્યા છે અગાઉ સુરત અને અમદાવાદ સહિતના શહેરોમાં હત્યા હત્યાનો પ્રયાસ ખંડણી લૂંટ જેવા આર્મ્સ એક્ટ જેવા ગંભીર ગુનાઓમાં સંડોવાયેલા આ આરોપીઓ છેલ્લા ઘણા સમયથી ફરાર હતા અને પોલીસ પકડથી બચવા સતત સ્થળાંતર કરતા હતા પાંચ દિવસ સુધી ટેકનિકલ અને હ્યુમન ઇન્ટેલિજન્સના આધારિત ઓપરેશન બાદ આરોપીની ધરપકડ કરાઈ છે જંગલ માંથી શોધી કાઢ્યું પોલીસે પાંચ દિવસ સુધી સતત ટ્રેકિંગ કર્યા બાદ એક ઓપરેશન કરીને ત્રણેય શખ્સોની ધરપકડ કરી તારીખ પાંચ સ્ટેશન उस उसमें बी की धारा एक सौ नौ दो मर्डर है एक सौ तैतीस इत्यादि और जी पी वन के तहत एक केस रजिस्टर हुआ घटना रात को साढ़े तीन बजे बापा सीताराम चौक के पास हुई होटल में लड़ाई झगड़ा हुआ इसमें टोटल पांच आरोपी थे पहले आरोपी का नाम मनीष कुकरी दूसरे का नाम मितेश का तीसरे का नाम अनिल ठाकुर राजपूत चौथे का नाम चिराग और पांचवा आशीष और ये पांचों एक लुका तत्व की तरह इधर उधर असामाजिक तत्व करते रहते हैं पहले भी इनके खिलाफ क्राइम रजिस्टर हुआ है इसके लिए हमने सी सर की सूचना और सेक्टर सर की सूचना से हमने अलग अलग टीम्स बनाई और डी सी क्राइम के सूचना से क्राइम की टीम भी इसमें लगी हुई थी और फाइनली क्राइम की टीम को आ, इसमें सक्सेस मिला है और डीसीबी क्राइम और आ, क्राइम ब्रांच के पी ने इन तीन आरोपियों को पांच में से मध्य प्रदेश के पंचमढ़ी से इनको पकड़ा है और अभी अरेस्ट की कार्रवाई अभी जारी है सर थाना पोस्टे में गौरतलब बात यह है कि ये जो लोग हैं इनके ऊपर पहले भी आ, खून खून की कोशिश एक्सटॉर्शन अपहरण महाव्यथा लूट और आर्म्स एक्ट के जैसे गुने रजिस्टर्ड हैं और ये एक ऑर्गेनाइज क्राइम नेटवर्क की तरह काम करते हैं और इस केस में क्राइम करने के बाद अपनी धरपकड़ को रोकने के लिए इन्होंने बहुत ट्रैवल किया ये राजस्थान गए उसके बाद पहले अहमदाबाद गए फिर वहाँ से राजस्थान गए फिर महाराष्ट्र में नागपुर सतारा गए और डेली 600-600 किलोमीटर ये 600-700 किलोमीटर ट्रैवल करके अलग अलग जगह पे लोकेशंस पे ये रहते थे और इस पर पुलिस ने हमने क्राइम ब्रांच ने बहुत मेहनत की है क्योंकि ये आ, इनके पास से सात मोबाइल्स चार डोंगल और एक अर्बन क्रूजर व्हीकल बरामद हुई और ये टेक्निकल वर्कआउट करके आईपी एड्रेस ट्रेस करके हम इस यहाँ तक पहुँचे हैं और इसको अभी हम अरेस्ट की कार्रवाई हम इसको पूरा करेंगे और इसको फिर रिमांड के लिए हम कोर्ट में जाएंगे કેમેરામેન સેનિલ વિરાણી સાથે વિશાલ છેઠા માનવ પ્રભા ન્યૂઝ સુરત અમારા વિડિયોની નવી નવી અપડેટ મેળવવા માટે સબ્સ્ક્રાઇબ કરો માનવ પ્રભા ન્યૂઝ ચેનલને બેલ આઇકન ક્લિક કરો લેટેસ્ટ વિડિયો સૌથી પહેલા મેળવવા માટે